चीज बजौल मर्द मेहरारू के मिलाए के बजा दिल कोनो नई नई मेहरारू बा का भैल हो करे अब हम कहा बताई भैया झूठ है कोनो नई नई मेहरारू चल गई लोही केराकत चौराहे पे तो चौराहवा के बगलिया में तनी अगवा जाइबा झांसी वाला फूल तो वहाँ पानी पूरी के ठेला लगावेला वो झांसी जिला से आयल हो वही पानी पूरी के ठेला पे जाई के दुल्हन चढ़ गई कैसे पानी पूरी हाथे में लहला से खाए का कोशिश कैलस तबले दुल्हनिया के सर से पल्लू सरक गयल मतलब पीछे से खुल गए हाँ देखा दरवाजा रहल खुल गयल पिछवा से ऐसे जब पल्लुआ नीचे गिरल तो पिछवा का ब्लाउजवा का डिजाइनिया दिखाई गई जानत हो कौन डिजाइन रहल दुल्हन के खोल पिया पहनाओ पिया का खोल पिया पहनाओ पिया आपो लोग जानल भैया केहू ना जनता अरे भैया 2025 में ढेर जने ना जानत हूँ अच्छा करे पहले 24 में का रहल खोल पिया गठियाओ पिया अच्छा ब्लाउजे के डिजाइन का नाम बताओ तो उ लड़का कहत बा का कहले बा हो अरे बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के अरे बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के बाड़ी झमकावे लुकरे जा तोहरा बलमुआ हुआ कौना लाइन के रोज रोज घूमैलू बाजरिया रोज रोज घूमैलू बाजरिया कहीं के नया डिजाइन के रोज रोज घूमैलू बाजरिया कहीं के नया डिजाइन के रोज रोज घूमैलू बाजरिया खियावेला हमके पियावेला हमके सुतावेला हमके बढ़िया बात बोलत हूँ कहा था दुल्हन का अरे कहल हमर माने सैया तोहरा नियन जरो नायल गरजी हवा हो अरे कहल हमर माने सैया तोहरा नियन नायल गरजी हवा हो चोलिया किस्म किस्म के सिए चोलिया किस्म किस्म के सिए